ओम देवी कात्यायन्यै नमः। चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वंदे वाञ्छितमनोरथार्थ चंद्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तुते। काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कुं कैं कौङ्कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणीं ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी। चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वंदे वाञ्छितमनोरथार्थ चंद्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तुते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तुते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तुते। काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां
काम काम बीज जपासक्तां काम काम संतुतां कांकार हर्षिणीं काम काम धनदां धनमानसां काम बीज जपकारिणीं काम बीज तपमानसां कामकारिणीं काम सूत्र पूजितां काम बीजधारिणीं काम कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु काम काम स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजा काम जपानन्दां काम्बीज जपतोषितां काम काम बीज जपासक्तां काम काम संतुतां कांकार हर्षिणीं काम काम धनदां धनमानसां काम बीज जपकारिणीं काम बीज तपमानसां कामकारिणीं काम सूत्र पूजितां काम बीजधारिणीं काम कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु काम काम स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते
पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते। काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कां कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते। काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कां कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां
कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जेरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपदमधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कां कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणीं ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थं चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जेरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपदमधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कां कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणीं ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी
कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कां कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां
काम काम बीज जपासक्तां काम काम संतुतां कांकार हर्षिणीं काम काम धनदां धनमानसां काम बीज जपकारिणीं काम बीज तपमानसां कामकारिणीं काम सूत्र पूजितां काम बीज धारिणीं काम कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु काम काम स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजा काम जपानन्दां काम्बीज जपतोषितां काम काम बीज जपासक्तां काम काम संतुतां कांकार हर्षिणीं काम काम धनदां धनमानसां काम बीज जपकारिणीं काम बीज तपमानसां कामकारिणीं काम सूत्र पूजितां काम बीज धारिणीं काम कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणी कात्यायनी मुखं पातु काम काम स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते
पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते। काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणीं ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि। पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते। पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते। परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते। काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणीं ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां
कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जेरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणीं ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थं चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्टदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जेरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणीं ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी
कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणीं ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तु ते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तु ते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तु ते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तु ते काम्बीजाकां जपानन्दां काम्बीजजपतोषितां
काम काम बीज जपासक्तां काम काम संतुतां कांकार हर्षिणीं काम काम धनदां धनमानसां काम बीज जपकारिणीं काम बीज तपमानसां कामकारिणीं काम सूत्र पूजितां काम बीजधारिणीं काम कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु काम काम स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तुते पटाम्बरपरिधानां नानालङ्कारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोऽस्तुते परमानन्दमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोऽस्तुते विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोऽस्तुते काम्बीजा काम जपानन्दां काम्बीज जपतोषितां काम काम बीज जपासक्तां काम काम संतुतां कांकार हर्षिणीं काम काम धनदां धनमानसां काम बीज जपकारिणीं काम बीज तपमानसां कामकारिणीं काम सूत्र पूजितां काम बीजधारिणीं काम कीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु काम काम स्वाहा स्वरूपिणी ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी च शुभदा देवी दानवघातिनी वन्दे वाञ्छितमनोरथार्थ चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढां चतुर्भुजां कात्यायनीं यशस्वनीं स्वर्णवर्णामाज्ञाचक्रस्थितां षष्ठदुर्गां त्रिनेत्रां वराभीतकरां सगपदधरां कात्यायनसुतां भजामि पटाम्बरपरिधानां स्मेरमुखीं नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीं रत्नकुण्डलमण्डितां प्रसन्नवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां तुङ्गकुचां कमनीयां लावण्यां त्रिवली विभूषितनिम्ननाभीं काञ्चनाभां वराभयपद्मधरां मुकुटोज्ज्वलां स्मेरमुखीं शिवपत्नीं कात्यायन नमोऽस्तुते
पटांबर परिधानां नानालंकारभूषितां सिंहास्थितां पद्महस्तां कात्यायन नमोस्तुते। परमानंदमयी देवी परब्रह्म परमात्मा परमशक्ति परमभक्ति कात्यायन नमोस्तुते। विश्वकर्त्रीं विश्वभर्त्रीं विश्वहर्त्रीं विश्वप्रीतां विश्वचित्तां विश्वातीतां कात्यायन नमोस्तुते। काम्बीजा कामजपानन्दां काम्बीजजपतोषितां काम्बीजजपासक्तां कां सन्तुतां काङ्कारहर्षिणीं कां धनदां धनमानसां काम्बीजजपकारिणीं काम्बीजतपमानसां कामकारिणीं कामसूत्रपूजितां काम्बीजधारिणीं कामकीं कूं कैं कौं कः ठः छः स्वाहा रूपिणीं कात्यायनी मुखं पातु कां स्वाहा स्वरूपिणी। ललाटं विजया पातु मालिनी नित्यसुन्दरी कल्याणी हृदयं पातु जया च भगमालिनी।